Hello, hello. Hello, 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 hello. राहू दे। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की। जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जय। ईश्वर सिंह भगवान की। जय। बाल योगी योगानंद बापू की जय। परम पूज्य लक्ष्मण चैतन्य बापू की। जय। बोलो रे भाई सब संतन की। हा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। ओ हो। भगवान परमात्मान प्रार्थना करा। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं। भगवान परमात्मा तार द्वारे पावछा, तार चरणे मी प्रार्थना कराछा। आज ए परिवारेर माईती माता चलेगी। जर गंगा पूजने निमित्तेती कार्य करन तम हम से आता जमे हुए छा। लार रेगो जो परिवार पाच बेटा रो याडीन कोनी के, परंतु पाचेरे माईती एक जे स्वर्गवास वेगो आणि उनुरो सुपुत्र उनुरो परिवार से लार छ, पाच भाईरे माईती तिसरे नंबरेरो जो भी हमारे मोहन भ्या, बरोबर छे रे? रोहिदास भ्या। बडे प्रेमेती फोन किदे। पाची भाईर परिवारेरो एक विचार आणि एनूर विचारेन देखन हमारे मनेन आनंद वेगो। वा वा। पिसा तो कतराई भी कमाया। हावनी। पिसा तो कतराई भी कमाया, पण पिसान किंमत देपेक्षा मनक्यान किंमत दा। जरूर। कोनी काई? हाव। आजेर कलियुगेरे माई, या जमानेरे माई, पिसान किंमत देपेक्षा मनक्यान किंमत दा। वा वा। आज परिवारेर माईती हमारे रोहिदास भ्या, म घरती निकळी जना कनेती रोहिदास भ्यार हमारा फोन चालू छ। हाव। कोनी के, ओन कच प्रेम, ओन कच जिवाळो। वा वा। आणि बोलणो हियो भा। हावनी। काई बोलणो, हमार माता स्वर्गवास वेगी छ आणि तमने नाणू लागच। जरूर। का के लागे हानो? हाव। जे टाइमेन बाप गोतो। जरूर। जे टाइमेन बाप गोतो मामा, जन बापेर भी कार्यक्रमे पर रा हम। वा वा। रा नी? हावनी। जन म नानकी सी रू। पण बापेर भी कार्यक्रमे पर रा। हम आवडा बडे भाग्यवान छा की तमार सेवा हमेन मळी। मळी, मळी। बापेर तो सेवा मळी मळी, परंतु याडीरी भी। वा। कारण हम बडे भाग्यवान छा। हाव। आणि आजेर सेवा तमार हमार समवई करताणी वो भगवान परमात्मान प्रार्थना करा की हमारे रोहिदास भ्यानुरे पाची भाईरे परिवारेन अति भरभराट सुख द। जरूर। एवढा बडे भाग्यवान छा हमारे रोहिदास भ्या। आतच रोचो काही तम? तम भारा रोचो कोनी? आंबे जो कोई। आणि अधिकारी छ, वो याडीरो आणि बापेरो कवडा नाम छ। जननी ऐसी पुत्र माता ज्ञानी ध्यानी और दाता शूर, नहीं तो बांझ भली ये मैया क्यों मुफत गमावे नूर। नूर। वाह। बालबच्चा जर आछे काम किदे, हाव। और बरोबर याडी बापेरो नाम वच। जरूर। आछे काम किदे तो हाव। याडी बापेरो नाम वच। किंवा आज हमारे रोहिदास भ्या अधिकारी छ, अधिकारी रेरे बाद कवडा पाची भाईर परिवार भळन आवडा कार्य किदेस। किदे, किदे। एखादी बालबच्चा जर देखा केरी केरी तेराव सदीती करेनी, सावडो सदीती करेनी। हा, हा। कोनी काही? हाव नी। हम एक जाग कार्यक्रमे पर गे, यूट्यूब चालूच भवरो की तो कोनी आळो, परंतु तीन भाई तीन जाग तेरावी कर रे। वा, वा। कोनी काही? आछो काम। जो हानू नव, कारण पाची भाईरो एक विचार छ। वा, वा। विचारेर माई घण मोठ ताकद छ। छ बाई। कोनी काई? हा बनी। करण ओन कच घर। करण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। पिता माता स्वामी सखा हमारे। वा, वा। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। पिता माता स्वामी सखा हमारे। वा, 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 वा। पिता माता स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मुरली मनोहर गोविंद गिरधर, मुरली मनोहर गोविंद गिरधर, नमामि कृष्ण नमामि राधे। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण प्रेमी कहे निरंतर, हे कृष्ण प्रेमी कहे निरंतर, नमामि कृष्णं नमामि राधे। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। अशा प्रकारे ती भगवान परमात्मान वंदन किदे। पिता माता स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा। वा, वा। भगवान परमात्मा तुन वंदन कराचा, तार चरणी माई नतमस्तक मेलाचा। आजेर बडे भाग्य ती असो सुंदर असो दन, सोन्याचा दिवस आज अमृते पाहिला। वा। सोने सरीको दन निकळोच आणि बडे भाग्य रोच। छ, छ। कोनी काई? जसो एक घरेर माई पाच पांडव र। वा। पाची पांडव र। ओ प्रमाण पाच भाईरो परिवार, सुंदर असो परिवार अन ओरे माईती जसो पाची पांडवेर याडी र कुंती माता। कोनी काई? हावनी। जसो कुंती माता, ई माता म्हणजे कुंती माता जरा। हावनी। कोनी काई? जरूर। कारण पाची भाई बडा सुंदर असो कार्यक्रम घडान लामेलेच। जसो जसो मनक्या मरेरे वेळे पर विचार करच, जशी वासना करच, वसो वसो आंगेर जन्मेर माई जन्म मळच। जरूर। कोनी काई? हा। का जन्म मळच पच? आपण जन्मेर मूळ देखा, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घेणे लागे. वा, वा। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. हो, वासना सोबत बी जन्म वच। आपण जड भरत राजार देखा। जड भरत राजा खूप काही विद्वान र। वा। महान असो तपस्या करेवाळो, जप तप करेवाळो, सारी वात र। परंतु वासना वस वेगी ओर इच्छा वस वेगी। जरूर। कारण जड भरत राजा हरणीर गर्भेर माई जाव। काही वने ठिकाणी बघायला जड भरत राजा वा, वा। हरणी गर्भ गेला, घाला तो घातला वासने। जसो जसो वासना कर्या, जसी इच्छा कर्या, ओसो भगवान फळ प्राप्त करन दच आपणेन। वा। कारण मरेरे वेळा पर किंवा बुढापणेर माई भगवानेर भजन करा, जरूर मनक्यारो जन्म मळच। जरूर। जरूर म्हणजे जीवन सफल वच। वा। कारण दी शब्देर माई गणरायान वंदन करा, आंगेरे कार्यान सुरुवात करा। कारण करू म तो वंदन गणपती गणेन, हात जोडू जनेन, राम रामी छ सेन। करू म तो वंदन गणपती। ओ हो, करू म तो वंदन गणपती गणेन। हात जोडू जनेन, राम रामी छ सेन। आजेर कार्यार निमित्तेती तमने सेन राम रामी करन तमार चरणेर माई नतमस्तक मेलन कार्यान सुरुवात करेवाळे छा। वा। आणि कार्यान सुरुवात करेरे पहिले सुंदर आस एक वात, तम हमार मनेन समाधान वेणु, हमार इच्छा पूर्ण वेणु, वो साउंड सिस्टम लगा मेलो छो। धन्यवाद दाव साउंड सिस्टम वाळे भायाना। वा, वा। ओ ऑपरेटर बी आचो छ आणि साउंड सिस्टम बी आच छ। कोनी काई? वा। कारण साउंड सिस्टम कतराई बी जरी आच री, आणि ऑपरेटर जर ना आचो रे तो ओर माई बी काई अर्थ छेनी। पण ई साउंड सिस्टम बी आचो छ, ऑपरेटर बी आचो छ, कारण ओन धन्यवाद दा, कार्यान सुरुवात करा। कारण करू म तो वंदन गणपती। बुद्धी रे तुझी दाता, चरणे म मेलू माथा, सद्बुद्धी मानवता, गाऊं छू म तारी कथा। शुद्ध कर तनेन, धीर दे द मनेन। बुद्धी रे तुझी दाता, चरणे म मेलू माथा, सद्बुद्धी मानवता, गाऊं छू म तारी कथा। शुद्ध कर तनेन, धीर दे द मनेन। नमिला गणपती माऊली शारदा आदी गुरुराया दंडवत करता गेला, गुरुदेवेर चरणे माई नतमस्तक मेला। वा। आंगेर कार्याना भगवान परमात्मा हमार कार्याना स्तुती द मती द करन तोन प्रार्थना कररे छा। बुद्धिरो तू चालक छे, बुद्धिरो तू छी दाता, वा। चरणे म मेलू माथा, सद्बुद्धी मनवता, गाऊं छू म तारी कथा, प्रभु तार कथा गावा छा करन। हा। शेंदुरारी शोभा उठी। हार मुक्ता फळेरी कंठी। विकराळ सोंड मोठी। फेरी मोठी तारी सुटी। वा वा। वेडो घालो धनेन, जिंकली पणेन। करू म तो पितांबर पेरो पिळो, चंदनेर शोभ टिळो, पेल्हो परशुराम गायवाळो। प्रत्येक दनेन ध्यान करू दनेन। हात जोडू जनेन, हात जोडू जनेन। ओ हो। अशा प्रकारे लेक नारायण प्रार्थना कीदे। पितांबर पेरो पिळो, चंदनेरो शोभ टिळो। वा। पेलो मान तोन मळो, परशुराम गायवाळो। शाबास। प्रत्येक दनेन ध्यान करू गणेन। अशा प्रकारे देव गणरायान ध्यान करा। हो, जो विघ्नहर्ताशी वेढो घालो धनेन, जिंक लिदो पणेन। जे टाइमेन कार्तिक स्वामी आणि गणराया दोई भाई भळन पण मांडे, परंतु पृथ्वीन वेढो घालेस केलागे, जना गणराया पृथ्वीन कना वेढो घालू। अब कार्तिक स्वामीरो वाहन उंदर, मयूरेरो र। कोनी काई? पण गणपतीरो वाहन बारक्यासो उंदरेरो र। कारण गणपती जो याडी आणि बापेन वेढो घाले। सर्व तीर्थाच्या दूर एक ते एक माता आणि पितु रे। वा। अशा प्रकारे ते याडी बापेन वेढो घालो आणि पणेन जिंको। ओन याडी बापेरो मान कस। कोनी काई? कारण आज या परिवारेर माईती याडी बापेर सुंदर अशी सेवा कीदे आणि याडी बापेन पार पाडे पाची भाई। कारण ओरे निमित्ते ते आजेरो कार्य, आज याडी चलेगी दुबार मळेवाळ छेनी। एकना जर मनक्यारो जीवनेर माईती याडी आणि बाप चलेगे, तो ये दुबार मळेवाळ छेनी। सारी काही कमा तू आहे, सारी काही कमा लिया, परंतु याडी आणि कतराई पिसा कमाया, कतराई धन दौलत कमाया, आज ए परिवारेर माईती पाची भाई पिसावाळा छ, केरी कन छे पिसा, हानू काईच काई छे पिसावाळा छ। हावनी। पण अतरा पिसा रेरे बाद भगवानेन केतो आहे की भगवान, हमार कन अतरा कोई पिसा छ आणि ये सारी पिसा लेल आणि हमारी याडी आणि बाप होटो दे द। हानू कती छ काई? छेनी। छेनी। कारण कतराई बी तरी धन कमाया तो याडी बाप मळेवाळ छेनी। ओन एक कवी सुंदर असो कवित्व किदो आणि कवित्वेर माईती वर्णन किदो काई, मळेनी याडी, मळेनी बाप। ये जीवनेमा, ये जीवनेमा। घणो उपकार छ रे उणूर। लाये जन्मेना, ओ आपणेना। आहा, 9 महिना 9 दन पेटेमा याडी वगाई। नव नाडीरो भिया दूध रे तोन पराई। हालो हालो के ताळी हलाई झोळी रे माई। आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई। 9 महिना 9 दन पेटेमा याडी वगाई। नव नाडीरो भिया दूध रे तोन पराई। हालो हालो के ताळी हलाई झोळी रे माई। आंगळी पकडन दुनिया बताई तोन रे भाई। अशा प्रकारे ती कवी सुंदर असो कवित्व किदो आणि केलागो। हा। मळेनी याडी, मळेनी बाप। ये जीवनेमा, ये जीवनेमा। घणो उपकार छ रे उणूर। लाये जन्मेना, ओ आपणेना। याडी 9 महिना 9 दन गर्भेर माई वसई, नऊ नाडीरो दूध परई। आपण जर साधा देख, आपण जर 1.5 किलो वजन जर दन भर लेन हिंडे तो हिंडतो आवच काई? हिंडतो आयनी। हा। पण ऊ याडी 9 महिना 9 दन गर्भेर माई वगाई। वा। आणि आपणे सेन दुनिया दखाडेवाळ ऊ याडी छ। याडी। नऊ नाडीर दूध परायवाळ ऊ याडी छ। हा। गर्भेर माई वसायवाळ ऊ याडी छ, कारण याडीरो मोल करतो आयनी। वा। आई म्हणजे काय असते? हा। आई ही लंगड्याचे पाय असते। आई म्हणजे काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते। शाबास। आई म्हणजे काय असते? हो, आई दुधावरची साय असते. याडीरो मोल करतू आयेनी. कारण एकना ये परिवारेर माईती याडी चलेगी, पुन्हा याडी केरो शब्द चलेगो, याडी केर अधिकार चलेगो, वा। पुन्हा याडी मळेवाळ छेनी। कारण एकना जर मनक्यार हृदय माईरो श्वास चलेगो, तो पुन्हा होटो आय करन गॅरंटी छेनी। कारण ये श्वासेरो छेनी भरोसो। रुक जाय चलतो चलतो जीवनेरो दिवरो। ये श्वासेरो छेनी भरोसो। रुक जाय चलतो चलतो जीवनेरो, जीवनेरो दिवरो वला जाय बळतो। ये श्वासेरो छेनी भरोसो। रुक जाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो वला जाय बळतो बळतो। शाबास। आज याडीरो दिवो वलागो, याडीरो दिवो वलागो। जेन आज गंगा पूजनेर कार्यक्रम आज 14वीस कोनी के? हो। पछ आज याडीर दिवो वलागो जेन 14 दन वेगे। हा बा। हो। पुन्हा वो याडी मळेनी। मळेनी। कारण ये सेवा किदे। कारण आवडा कार्य घडन आवच। जेर घरे उड्यांग प्रेम रच, जेर घरेर माई जिवाळो रच, अन जे सेवा करच, ओरच घर हानू लोक जमच भिया। जरूर। कधी कधी देखाचा तो भजन्या पाच अन सांभळेवाळा पाच रच। रच, हो। रच। पण जे लोक आछे रच ओर घर हानू लोक जमच। कारण की ये पाची भाईर जो पाची धर्मपत्नी छ, वो पाची जणी भळताणी वो याडीरी सेवा किदी। अन सेवा करच, हा। वो रोवच। जरूर। अन वो रोवच, जन जग कच रोय दो रे, रोय दो, रोय दो, सेवा किदी छ। हा। कोनी काई? अन जगेवाळा, देखेवाळा लोक कच, रोय दो रे, रोय दो, सेवा किदी छ, म्हणून रोयेन अधिकार छ, हानू कच। हा। अन जर सेवा न किदे नी, सेवा जर न किदे, वा। पछ कच, हा, ढेरे गो, ढेरे गो कच। हा। कतराक रोई मालम छे काई? आंगाडी तो लोटा भरन पाणी कोनी दिनी। हावनी। अन अब काई रोई छी? काई आलडारी? अन रो भी भारी टेक्निकल ती। हावनी। आसो रोच, आसो रोच। बापू, बापू। बापू रे। हा बा। जसं घणं सेवा किदी वी। शाबास। रोयेर वणा अशी कडी क बापू, बापू, बापू। याडी ये। याडी ये। मारे हातेरो। हावा। गुटेको पाणी का कोनी पिदिये याडी। याडी ये। हावा। जीवते ती जना काई वावडी आटगी ती काई ये याडी। अरे जन भी तो वावडीम पाणी रेनी। हा, जन आटगी ती। पण जन कोनी पराव। हा। अन पछ बादेम कच याडी ये। हावा। मार हातेरो कोळेको बिस्किट का कोनी खादिये याडी। जना काई दकाने येती कोनी काई ये याडी। जना तो चोरी चोरी ती खाती ती। जन भी तो दकाने पर बिस्किटेर पुडा रनी, हा। पण लान खराव कोनी। वा। पण ये घरेर माईती शिकन जावा। जावा, जावा। आणि या तर शिकेसरीक वात छ मामा। छ, छ। या तर शिकेसरीक वात छ। वा की बाई। पाची जणी भळताणी, पाची बोडी वो याडीरी भळताणी सेवा किदी। किदी, किदी। कोनी काई? आणि एवढीशी सेवा करच मामा। करच, करच। कोनी काई? ये याडीरच कोनी, प्रत्येक बोडी एवढीरी सेवा करच। करच, करच। पर नजर फेरन देखो मामा, कोई एखादी खराब सराब दकारीच काई? छेनी, धोळी धप धोती काढ मेली डोकरी। पार चिकणी सडस। हा, डोकरी देखनी भुरिया कशी घाल मेली। बेन वोवडीच काई, एवढी नजर फेरन देखो। हा, केवढी देख धोळेच दिखाय। हा। आपणे समजे काळे भुरे रे। सेवा काळा उतरेच आपणे समजे। हो। हा वा। अभी हमार डोकरा देखो तम, घण दूरेर वात कशे ना। हा, महाराज पर्यंत देखनी। देख, हमार डोकरा देखो तम। हा। हमार डोकरार पार जाबडा बेस रे। का कोनी बेस, रोजच तळडा रे एवढी। हा? हावनी। डोकरी घर बामणेन पुछायन न जावा, डोकरा कुणशे मलकेन गोस करन। हाव। हाव। तार ससरे सेवा तुरी। हा। तार ससरे सेवा तुरी करीची तू। सेवा वस हमार। से तिन्ही सोबतच आहे. 1 रुपया, 1 रुपया हातेन द्याळ शिकर। हा। छोरा कन पिसारी आहे, बोडी कन परसरी आहे। डोकरा निस्ता चष्मा माईन देखिए। बस, उचेन देव करोड पिसा सांगू। काहीच नाही बाकी, कोनी काई? हा। कारण याडी बापेर सेवा करा, सेवार माईती मेवा मळच करा। ये श्वास चार दनेरो जीवनी दनेर जवानी। बुढापेमा थकतो चलतो जीवनेरो। दनेरो जीव, दी दनेर जवानी, बुढापेम थकतो चालतो। बुढापेर माई मनक्या कडापो आव जावच। हाव। कोनी के? जरूर। बुढापेर माई आपणेन तिसरी टांगेरो आधार लेवो लागच। जरूर। अंगाडी गोडा दुखच, हातपग दुखेन लग जावच, आखीती दकायनी, कानेती आटायनी, असे एक एक पार्ट आपण कमी वच। वा। पण बुढापेर माई, हाव, थकतो चालतो, जीवनेरो दिवलो वला जाय। बळतो, बळतो। बळतो, बळतो वला जाळोच। करन ये जीवेन आछे वगावा, वा, ये जीवेन आछे रकाडा, ये जीवेन आछो करावा, हाव नी। आणि आछो बोलावा। जरूर। हो, आवडा कोई जीवन सुंदर मळोच, दुबार मळेवाळो छेनी। करताई बुढापेम थकतो चालतो, जीवनेरो दिवलो वला जाय बळतो। आपण कसे सारू कररे छा? हा। आपण जन्म कसे सारू मळोच न आपण काई कररे छा, कोण विचार करा काई? हा। समाज सारू। बोलतो, बोलतो, जीवनेरो। अरे जीवनेरो दिवलो वला जाय। समाज सारू, वळा बोबडी बोलतो, बोलतो, जीवनेरो। आ जीवनेरो दिवलो। समाजे सारू खेळ येरो, वळ बोबडी बोलतो बोलतो। वा, वा। मा बा अतरा मरण अतरा सोपा वेगो छ। हाव नी। मरण अतरा कोई सोपा वेगो छ। शाबास। हमार भागेर माई एक रामधन महाराज केताळे, सुंदर असो भजन करीर, वयस्कार र, परंतु घणो उल्हासदार र। वा, वा। हो। जरूर। घरेती कार्यक्रमेन मस्त आयो, अन बोलतू बोलतू एकदम अटॅक आवगो। जरूर। पटडको जागे पर चलेगो। कारण वळ बोबडी बोलतो, बोलतो। मनक्या कना मरिया जेर गॅरंटी छेनी का? दम निकल जाएगा चलते चलते। वाह। शमा बुझ जाएगी जलते जलते। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का। तमार हमारा साथ देवाळ कोई छेनी। आज याडी चलेगी। हो। अबे ताण याडी केरो आधार र, वा। याडी केरो शब्द र, जरूर। याडी केरो विचार र, तमारे कन र। हा। पण अब याडी करन शब्द केतो आवच काई? कोनी। कारण की एका जर याडी चलेगी, तो याडीरो आधार चलो जावच। परिवारेर माईती याडी चलेगी तो याडी केरो आधार चलो जावच। वा, वा। नानक्यास नानक्यास बाल बच्चा र, जणू याडी प्रत्येक वातेर सोयी करन मोठो कीधी। कीधी। परंतु आज याडी चलेगी, वा, तो, वा, परिवारे पर दुःख पडगो। ओने कवी केलागो काई? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतळ तुझी छाया, मला हवी जीवनभर. तुझ्या शीतळ छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, बस तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, सकाळी वो याडीरो विचार करा। हो, का केरे छा? एकला मनक्या जाव जेर लार आठवण रच फक्त। रच, रच। काई रच? हा, आठवण रे जावच। वा। कारण याडी चलेगी, याडीरो वर्णन करे छा। तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात। वो याडी आणि बाप कष्टेर माई रे। वा। तमने हमने सुखेर दन दकाळे। हा। जगतातून जाया रे मरणाचे स्मरण करा। वा। अमरत्व प्राप्त करून घ्या रे, मरणाचे स्मरण करा। जरूर। असो जीवन तो जायवाळो छ। वा, वा। पण पुन्हा भगवान परमात्मा मन असे जन्मेर माई घाले देस आणि सत्संगतेर माई रे देस। जरूर। तर आशा करा करता यात्राज कोणी केला काही? हा, साधव घर माई। चलो जाई साधव साधो जीवनेरो। जीवनेरो दिवलो। साधव घर मेर कमाई। चलो जाई साधव साधो जीवनेरो। जीवनेरो दिवलो। साधव घर मेर कमाई। हा। चलो जाईस हात मसळतो, शेवटे पर हात मसळते मसळते जरा क्या लेके आया बंदे? वाह, वाह। क्या लेके जाएगा? क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है। दो दिन का मेला। ये दी दनेरे मेलार माईती तमने हमने सेन जाणू लाग्या, लार कोई ही रेवाळ छेनी। छेनी। वाह, वाह। दादा चलेगो, पडदादा चलेगो, बाप चलेगो, आपण बी जायवाळ छा। जरूर। लार रेवाळ छा काई? हा। कोनी। कारण ओ भगवानेरो भजन करा पच काई, काई किदो तू हरी स्मरण। केरो प्रसरण ढळतो ढळतो जीवनेरो। जीवनेरो दिवलो। काई किदो तू हरी स्मरण। केरो प्रसरण ढळतो ढळतो जीवनेरो। जीवनेरो दिवलो। हो, काई किदो तू हरी स्मरण। केरो परशुराम ढळतो ढळतो करन भगवानेरो भजन करा। नामासी कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जन्मेरो पाप बळच। वा। आणि एरे सारू भजन छ। करन आपण वेळ वेगी अतरा बोलन कार्यान पूर्ण विराम द। आजोनी दयाळू भजन आजो ए मारो आया। तारे नामे दिन घरी म वाजा वाजे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।